किथे आ मुझो पुत्र सैयद ऐं सरमत, किथे मुझो लालण होशू ऐं हेमू, किथे दादलोआ मुझो कुरैशी, किथे घोट मुझो मखदूम बिलावल। किथे आ मुझो पुत्र सैयद ऐं सरमत, किथे मुझो लालण होशू ऐं हेमू, किथे दादलोआ मुझो कुरैशी, किथे घोट मुझो मखदूम बिलावल। मुझे हकन ते धाड़ा लगी व्या, ही ज़ालिम मुझा ज़खीरा खसे व्या। मुझी मईशत लुटजी रही आ, मुझी ज़रात सुकते पई आ। धारियो मुझे कोयले ते काबिज़ थिए तो, बिजली मुझी जा वारिस बणिया व्या। पेट्रोल मुझे के फोरू फुरे व्या, तालीम मुझी के बाहे लगी वई। घर जी वारी सुडका भरे पई, घर जी वारी सुडका भरे पई। बेरोजगारी जो मातम थिए तो, गरीबन जे घर मां राशन लड़े वियो। हित वड वडेरो वेतर वधी वियो। किथे आ मुझो पुत्र सैयद ऐं सरमत, किथे आ मुझो पुत्र सैयद ऐं सरमत, किथे मुझो लालण होशू ऐं हेमू। हिते ज़ात नस्लूं मूंसां विढ़नि थियूं। सिंध माता जो आवाज़ आ, सिंध थी ॻाल्हाए। हिते ज़ात नस्लूं मूंसां विढ़नि थियूं, कूड़नि पीरनि जूं गादियूं ठहनि थियूं। फोरू चोर सारा वारिस बणिया आहिनि, जाबिर ऐं कातिल वज़ीर थिया आहिनि। ही वोटुनि जा प्यासी अज़ुल खां आणासी, कुर्सी ते ईमान विकिणियो छॾनि था। मुंहिंजे दुश्मननि जा हामी थियनि था, मुंहिंजे बजट में मुझे कंध के कपिन था। मुझी कमाई विकणियो छॾनि था, मुझे गलन ते चमाटू हणनि था ऐं मूंखां अरब 22 खसिन था। मुला वारिस जी हंज में पोए ही ज़ालिम अरब 4 उछलाए धिकारियो छॾनि था। किथे आ मुझो पुत्र सैयद ऐं सरमत, किथे आ मुझो पुत्र सैयद ऐं सरमत, किथे मुझो लालण होशू ऐं हेमू, किथे दादलो आ मुझो कुरैशी। सूफियत वारो नुक्तो विसारे छॾियो तो, सूफियत वारो नुक्तो बि टारे छॾियो तो। मुझे शाह इनायत पुहारे छॾियो तो। दरगाह जी कुंड में रोए रड़े थी, सचल जी सरमस्ती सुटका भरे पई। मुझो भिट भिटाई विसारे छॾियो तो। शाह जे रिसाले के फाड़े छॾियो तो, सेवण धमाकन में ॿारे छॾियो तो। कलंदरी जाम गफरत में हारे छॾियो तो, सामी जे बेतन के फाड़े छॾियो तो। मुझे ई अदब के साड़े छॾियो तो, मुझी भी ॿोली के मारे छॾियो तो। एॾो वक्त गफलत में खारे छॾियो तो, मुझी सकाफत के कब्रिस्तान ॾांहुं उमाड़े छॾियो तो। पढ़े तो सकेड़ी शिकायत कया मां, असुल में पंहिंजो पाण मारे छॾियो तो, असुल में पंहिंजो पाण मारे छॾियो तो। किथे आ मुझो पुत्र सैयद ऐं सरमत, किथे आ मुझो पुत्र सैयद ऐं सरमत, किथे मुझो लालण होशू ऐं हेमू, किथे दादलो आ मुझो कुरैशी। ओ जोधा ओ दोदा ओ राणा निमाणा नज़रियाती थियो। ओ जोधा ओ दोदा ओ राणा निमाणा, पेट पंहिंजे मंझां तोखे पाणी पियारियो, पेट पंहिंजे मंझां तोखे पाणी पियारियो। पंहिंजे प्यार केॾे सां तोखे निपायो ऐं पालियो। हंज पंहिंजी में तोखे खेॾायो कुॾायो, तोखे अमड़ जी लॼ सारे सॾे थी। तूं मर्दे कलंदर थी संदरो ॿधी आ, और रस्तो आ मुश्किल कफन भी वठी आ। ही जंग अबरू जी कई मिटी विया, और घर बार दिलदार जो सौदो भी थी गई। तोते वक्त एड़ो मुश्किल भी ईंदई, चाचा सौट तोखे धिकारे छॾींदा। महबूब पंहिंजो छॾे तोखे वेंदई, नाम मुझे जी तस्बीह तू पढ़ंदो ही रह जा। महशर में भी जिए सिंध चवंदो तू रह जा, महशर में भी जिए सिंध चवंदो ही रह जा। किथे आ मुझो पुत्र सैयद ऐं सरमत, किथे मुझो लालण होशू ऐं हेमू, किथे दादलो आ मुझो कुरैशी।